गोधन पूजा एकरा के लोग गोधन कहला। देखी बनावल जातारन। अब तुरंते इनकर गोधन देखी चालू हो गईल, कुटाए लगलन। हाँ, कुटाए लगलन गोधन। अब एकरा के चारों अलंग से घेर घेर इनका के हाँ देखत रही। खाली एकदम लाइव वीडियो के देखावत तनी। एकदम दुआरी पर बनल वीडियो ही देखावत तनी। वो देखत रही ना खाली कितना वीडियो बा एमे। देखी आ गीतियो गावता बीच बीच में। कहम तो गीतियो सुना देब हम, बीच बीच में सुनत रही। तरह तरह विध बा एमे देखत रही। अब ओकरा में से ओकर जौन बूट बा, बूट चुनल जाई। आ बूटवा चुन के हल्का भी चलते बा प्रोग्राम। हाँ, बूटवा चुन चुन ओकरा के लीलल जी। एकरा के भैया दूजो कहाला। इ व्रत के भैया दूज बा। ओकरा बाद रवा पीठा मिलेला खाए के। हाँ, पीठा खाए के मिलेला। देखत रही ना रुआ, एक से कभी वीडियो बा एमे। देखी देखी विध देखी। हाँ, विध देखी।